तो जिण टेम रे मायने विकास जी कांई बात बणी है। अरे सा। के बात रे पिछले भाग रे मायने राणी पूरे कविराज जी हूँ ले, राजा हूँ ले परा र दीवान जी, राज व्यास जी, हगळा री सभा री बातां हुणी। अरे। सब सभा री बातां हुणी जणा राणी ने सब बात रो पतो चाल गो, ठा पड़ गई। पछे मेल रे मायने अनोखी घटना देखी लड़की रे हाथे, जणा राणी ने पूरो विश्वास होय गयो है। के भाई जैसा राजा है, वैड़ी राजा रे प्रजा है, अठे नी तो कोई पालणियो है, नी कोई केवणियो है, आपां में रीस करां, गुस्सो करां तो करां किणे माथे? अरे। भाई जाई परा न कोई भी गलत काम है जणा राजा रे आगे आ जान शिकायत करां। और राजा है जको ई प्रजा रे हाथे एड़ो व्यवहार हरू कर दे, जणा पछे कठी दाद वे न कोई पुकार वे। अरे सा। तो विकास जी कवि लोग कह्यो कि भाई बाड़ आडी, भाई खेत आडी बाड़ करां। अरे। खेत री रुखाळी रे वास्ते आपां बाड़ बणावां कि भाई बाड़ कर दां खेत में धन बित नी बड़े, फसल नी खावे। अरे। जणा बूढ़िया बडेरा कवि लोग कह्यो कि खेत आडी बाड़ करे न बाड़ खेत ने खाय। अरे। अरे भाई राजा डंडे रेत ने जणा कठे पुकारण जाय। अरे सा। राजा ही जिण टेम में प्रजा ने है जको डंडण लाग जा, दुख देवण लाग जा, जणा पछे हमें जान पुकार करे तो करे किण आगे, हमें राणी किणी कह सके कोई नहीं। कई बातां एड़ी वे जको विकास जी मन में ही राखीजे, किणी कहीजे कोई नी। अरे। कवि लोग कह्यो के बुर बुरा लाडू खाया रे तिरपत वेगो तन। अरे। खाया पण जरिया नहीं रे हुई सो जाणे मन। अरे। तन जाळी लख कामळी। आदमी बेतो र पाणी रे मायने पड़ियोड़ो हो आपणे को भालू, जणा बो देखियो यूं तो नेड़ो आवे कोनी, जणा थोड़ा बाळ बारे राख परो पाणी माय छुप गो, ऊपर वे बाळ दिखे कामळ वे ज्यूं। अरे। बेतो मिनख जाणियो हियाळा रो मौसम है, कामळ है, पाणी माथी रे काढ़ दां, मांय जको भालू हो। मायने पड़ियो और भालू गळो पकड़ियो, हमें नीचे पग ही पाणी में टिके नी, पाणी ऊंडो हो। अरे। अब कूद तो गियो और भालू रे झिलगो, हमें करे कांई? अरे। जणा कवि कह्यो, तन जाळी लख कामळी तके बिलुंबियो तन, के जळ ऊंडो र थळ नहीं रे हुई सो जाणे मन। अरे सा। अब पाणी तो ऊंडो, पग टिके कोनी, जणा भालू आप बचने वास्ते बिने डुबोई परो न खुद कूद न निकळ गो न बिने कामळ रे लालच रे मायने डुबो न मार दियो है। जणा कह्यो के भाई बेटा ने परणावता बोळो खर्चियो धन, के सासू बहू अब नितरी लड़े र हुई सो जाणे मन। अरे। तो इणे वास्ते कही है, कई बातां है मन री, पर नारी रे कारणे ताकत घट गई तन, के बिना धाड़े धन गयो र हुई सो जाणे मन। अरे। ए मन रा दूहा है, कवि लोग कह्यो कई कई काम एड़ा वे जाए जणा आदमी नी तो किणी कह सके, अर ना बा मन री बात किणी बता सके, वो मन मन में ज्यूं गूंगे ने हपनो आवे नी। अरे। और वो मन मन में सोच सोच ने पिछतावो करे, ज्यूं पिछतावो भली करो। अरे सा। इणे वास्ते कवि लोग लिखियो के बळता तो दीपक भला। अरे। और टळता भला विघन। अरे। भाई दीपक है जको जळियोड़ो हकरो और विघन है जको टळियोड़ो हकरो। अरे सा। जणा के बळता तो दीपक भला और टळता भला विघन। अरे। के गळता तो बैरी भला र वळता भला सुदिन। अरे। बैरी तो गळियोड़ो मरियोड़ो ही हकरो। अर हकरा दिन है जको आयोड़ो ही हकरा रिया करे। अरे। जणा कियो रण तूटा सूरा भला र फाटा भला कपास। अरे। के भागा भला अबोलणा तो लागा चंदन वास। अरे सा। जणा के चावळ तो चढ़ियो भलो। अरे। और आपणे को पड़ियो भलो जमे। अरे। के भाग्यो तो बैरी भलो र लाग्यो भलो तने। अरे। नेह केवे प्रेम ने। हाँ। प्रेम नेह सनेह किणी प्रेम भाव बन जावे नी। अरे। जणा वो सनेह प्रेम हटके टूटे को नहीं। तो ये तो हरेंद्र जी आपणे को विकास जी बातां रा है बेसुवार कवि लोगां रा। अरे। अब आगे देखो कांई बात बणे, कांई बात नी बणे है। अरे। और राणी कांई घोड़ो चढ़ परी महल री रचना देखी, कई दिनों राणी ने जावता र चेतो हुयो 3 दिनों। अरे। ए डावड़ी कियो राणी साहब आपरे घूमणी टेम होगी। अर जाओ, सुबह शाम राणी ने घोड़ो खिलावणी बहुत शौक ही। अरे। और राणी आपरो घोड़े चढ़ परो, देखो कई बाग में जावे तो हमेशा री गळी चरवादार हो जको नाळ रे हामी घोड़ो ले परो। अरे। अर विकास जी ऊभो आपणे को लगाम हाथ में थामियोड़ो ऊभो ही जो। अरे। अन राणी ने खम्मा घणी, खम्मा घणी, राणी हूँ खम्मा करी है। अरे। खम्मा करिया रे उपरांत राणी मुळक परी ने लगाम झेल। अब लगाम झेल परी, घोड़ी री पूठ रे माथे थापी दे परी। अरे। अर तुरंत पागड़े पग धरियो है। अर राणी घोड़े चढ़ी है। अरे। अर कदम रे आपणे को बदले राणी री। अरे। अर घोड़ी हानी रे हमचे आपणे को अर फरगटे उडण लागी है आकाश रे मायने, जमी माथे दौड़े। अरे। माथे यूं बैठा ने लागे कि घोड़ी धरती रे न आसमान रे बीचे हिंडो घालियो है। अरे। अबे आगे तो राणी री घोड़ी आपणे को, और लारे उण चरवादार रे खने बढ़िया घोड़ो चढ़ने हो। अरे। आया परो चरवादार ही लारे रो लारे चरवादार घोड़े चढ़ परो राणी री घोड़ी रे लारे घोड़ो जोड़ाय दियो है। तो उण जोड़ रो घुड़सवार आपणे को आगा नेड़ा किणी राज रे मायने हो को नहीं। एड़ो घुड़सवार बड़ो तकड़ो हो जको राणी री सेवा में राख्योड़ो हो। अरे। अन राणी ने बो जो घुड़सवारी करणी सिखाई। अरे। अरे 3 बरसां रे मायने राणी तो चरवादार ऊं बत्ती परवीण होय है। अब धीरे धीरे डांडा बातां बातां में समय तो बीते ही जाए। हाँ सा। धीरे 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 राणी ने परणीजे ने 3 बर हुया। अरे। अर वो चरवेदार राणी ने एड़ी घोड़ी घुमावणी हिकाई। हाँ। कई कई तरह तरह री घोड़ी ने चालां हिकाई दी है। अरे। अन राणी घोड़ा रे मायने चरवादार ऊं बत्ती परवीण वेगी। अरे। पण आपणे को। अरे। अन वो चरवादार हो जको राणी रो गुरु वेगो। अरे सा। अर सिखाया काई वे डांडा, चाकर तो चाकर ही वे, राणी राणी हुया करे। अरे सा। चाकर वे नी वो चाकर री जगह माथे ओपे, राणी राणी री जगह ओपे है। हाँ सा। पण बड़ा इचरज री बात हुई के राणी री बदलियोड़ी समझ ही। अरे। और उण समझ रे परताप आज उणने पहली वेळा इण बात रो इलम वियो। अरे। के वा चरवादार तो बहुत ही अच्छो मोटियार है। अरे। राणी विचार करियो रे गुरु है 3 साल आपणे अर घोड़ा दूजा दौड़ावणा इत्ती विद्या सिखाई है। अरे। तो ओ तो चरवादार है, नौकर है, मूंडा बोलण डर तो आपां राणी आकी कह नी सके, पण जरूर आपणे कीं फर्ज बणे। अरे। अन इने गुरु दक्षिणा देवां। और ई राजा ने कीं न कीं चाटकार खटको बताया बिना राजा री आंखियां खुले को नहीं। क्योंकि राणी बा महल में रचना देखी नी। अरे। उणूं राणी रो मायनो मन हो जको बदल गो। अरे। के राजा आज आपरे मन में चावे ज्यूं मन रा जाणिया कर सके तो राणी क्यों नी कर सके? हाँ सा। क्यों आपां काई कहा के भाई हमी लारे हमी हुया करे, विकास जी, उल्टी लारे उल्टी हुया करे। हाँ सा। कवि लोग संत महात्मा भजन में भी कियो के भाई पहला आपरो दिल परमोदो पछे पावंडो दीजे, के जे थारो मन कयो नी माने तो दोष गुरु ने मत दीजे। अरे। अरे भाई भक्ति राजी वे ने कीजे। अरे। तो राणी धीरे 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 राणी ने इण बात रो इलम हुयो, वो चरवादार हो जको आपणे को घुड़सवार तो हुई जो। अरे। उणे हाथे हाथे मोटियारी बड़ो गजब रो आपणे को मोटियार हो। अरे। और वो ही मोटियार किणो ढांटा है। अरे। के कद और काठी न रंग रूप रे मायने तो बहुत ही फबतो और बड़ो सुहाणो हो। अरे। और आखी जकी प्रजा ही नी गांव री बे हगळा जाणती ही। अरे। के वो चरवादार हो नी, जको इण दीवाण ऊं पहला जको दीवाण हो नी, जूनो दीवाण। अरे। बी जूनिये दीवाण ऊं ज वो पैदा हुयोड़ो हो कोई लड़की सेवादार रे गर्भ ऊं। अरे सा। अर गांव रा हगळा ने ठा ही के भाई ओ घोड़ा चरावो भली, चरवादार भली, वो आखिर रो लारू अंश नी। अरे। वंश है जको इणूं पहला दीवाण जी आ राजा रे आगे जकां रो है। अरे। पण इणूं काई आपणे को बांधो पड़े। अरे सा। अर उण टेम रे मायने राणी विचार करियो रे भाई, अर चरवादार नी रे भाई, कोख ऊं जन्मियो तो काई वे, लारू अंश खून तो भाई पुराणिया दीवान जी रो है। हाँ सा। अर कोख ऊं जन्म ऊं टाबर है नी, जको कोई छोटो बड़ो वे को नहीं। जाति से, कुल से कोई छोटा बड़ा नी हुया करे। अरे। संत महात्मा महापुरुष आई लिखियो भाई, कुल रो कारण है नहीं, सिमरे ज्यारो साईं। अरे। सिमर सिमर निर्भय भया, देव दर्शिया देह रे माई। अरे सा। इंसान है जको विकास जी जाति से महान नी हुया करे, इंसान कर्म महान हुया करे। हाँ सा। अगर कर्म अच्छा है, आदमी री भावना अच्छी है, रहन सहन, खान पान, लेन देन अच्छा है नी, तो वो इंसान अच्छो है। अरे। और कितने उत्तम कुल रे मायने, कितने बड़े घराने रे मायने जन्म होगो और बिना कर्म हळका है नी, तो वो संसार में हैंग हळको है। अरे। हळका और भारी हुया करे इंसान रा कर्म, बाकी जाति से और वर्ण से कोई आदमी ऊपर नीचे नहीं है। भगवान तो चारूं वर्ण ऊपर बनाया है। अरे। पण वे गुणां रे आधार रे माथे है। अरे। गुण है जको मतलब कर्म अच्छा करे जका ने संसार में अच्छा मान लिया। अरे। और कर्म है जको हळका करे वाने हळका मान लिया। अरे। बाकी हळका भारी कर्म हुया करे, जन्म जात से कोई भी आदमी ऊंच नीच वे को नहीं। तो राणी ने इण बात री ठा ही। अरे। के ओ भाई है जको सेवादार है, कोख ऊं जन्म भली लेवो, लारू अंश तो पुराणिया दीवान जी रो है। अरे। ई बात री राणी ने की हुआ पछे परणीजन आया ने धीरे धीरे 3 बर होगा जणा हगळी बात री ठा वेगी। अरे। अर राणी कह्यो भाई सपना रे मायने करियोड़ा अकरम वे नी। अरे। जकां रो प्रायश्चित हुया करे, तो जागता मिनख है हगळा अकरम करे है। अरे। इणो प्रायश्चित कीकर वे? अरे। भाई अणजाण में तो आपणो कोई पाप हो जावे, उणो आपां प्रायश्चित करां, पाछा दान करां, पुण्य करां, तीर्थ व्रत धर्म करां विकास जी, जणा बिणूं बे कर्म उतर जावे। अरे। और पाप रो प्रायश्चित हो जावे, पाप धुपिया करे, आ नी कि भाई नी धुपे। अरे। हखरा कर्म करिया ज्यूं हाबू लगायो कपड़ो धुपे नी। अरे। ज्यूं सत्संग रे मायने बैठणा हूं, भगवान री माळा फेरणा हूं, दान पुण्य करणा हूं, तीर्थ व्रत करणा हूं, केड़े खोटा कर्म करेड़ा वे, बे धुप जावे। अरे। तो राणी कह्यो, भाई अणजाण में कर्म करे जकां रो तो काले प्रायश्चित हो जा, पण जागती आंखियां अरे। अर जका मिनख है जको अकर्म करे बिणो प्रायश्चित कीकर वे? अरे। अर मिनख रो कोई आपणे को वतो किणूं अर चाल चोळ कर लेवे मिनख बैठो ही। अर इणो उपरांत मोटा मिनखां री तो बात ही न्यारी है। अरे। अर भगवान री लीला रे मायने दोषण वे, तो मिनख री लीला रे मायने कोई दोषण होया करे। अरे। तो इता दिन तो राणी री नजर रे मायने आपणे को घोड़ी, रूंख, धोरा और बाळा, खाळा, भाटा अर चरवादारां रे मायने आपणे को हगळा एक सरीखा ही हा। अरे। और कदी राणी ने कीं भेद लखायो को नहीं। पण अछूत चरवेदार री आंखियां अन राणी और खेजड़ी रे भेद जाणिया रे उपरांत ही मन री भावना रो प्रगट होवण रो अन मार्ग ही हो को नहीं। क्योंकि चरवादार होती बो ही हो तो मिनख ही। अरे। उणी आत्मा ही, उणी भावना ही। अरे। सब कुछ हा, पण वो बिचारो चरवादार सेवादार हो, इण वास्ते वो नजर उठान कदी राणी रे हामी देखियो को नहीं। बाकी मायनो अंदर तो भावना सब री हुया करे, पण कोई केन दर्शाई दे, कोई केन दर्शावे कोनी, जका वो तो राजा रो नौकर हो। अरे। और बिने डर हो कि भाई मैं राणी रो गुरु हूँ, घुड़सवारी सीखाऊं। अरे। और अगर म्हारे मन आत्मा री जे ठा पड़गी राजा ने कि चरवादार री आत्मा में कोई भेद है, अरे। तो भाई राजा माथो बढावता जेद करे को नहीं। तो उणने तो बेड़ा सपना माथी अंकुश राखणो पड़तो। अरे। हथेली तो कीधी हामी देखे कांई हाथी कांई लगावे, वो चरवादार तो नींद में एड़ा सपना ही नी देखतो। अरे। के आपणूं कदी राणी हूं प्रेम भाव हुवे के या राणी रे जोड़े बैठां के हथेई करां के लेण देण करां। अरे। हपने में बिचारो चरवादार एड़ी बात कदी होचतो को नहीं। तो विकास जी उण टेम रे मायने बिचारो चरवादार तो थांटा बेड़ा सपना माथी अंकुश राखणो पड़तो हो। अरे। अब अड़ो अड़ राणी और चरवादार आपणे को। अरे। अन मोरां आपणे को सवरण कामड़ी ही राणी रे खने। अर बा होने री कामड़ी है ज्यूं ज्यूं उण चरवादार रे मोरां रे मायने हड़काई कीवी है। चरवादार रे कामड़ी हड़काई के जिजकन वो चरवादार राणी रे हामी जोयो है। अरे। अरे राणी री आंख्यां री रातोळ देखी है। अरे। अरे रातोळ आगे राणी रा होठ आपणा को मुळक रे मायने एकदम राणी नाचती ही। अरे। अर तो ही वो बिचारो डरते सुर रे मायने हाथ जोड़न पूछ्यो, सा बोलो अंदाता, अर राणी साहब कांई चूक हुई म्हारूं? अरे। अर आपरी घोड़ी बेवे न बराबर म्हारो घोड़ो बेवे। अरे। अर बेता बेता आप म्हारा होना री कामड़ी बाई, मोरां रे मायने लारूं हंसो भळे हो। अरे। आ कही और तर तर आपणा को राणी हली मुळकण लागी। अरे। अन मुळक रो उजास आपणा को बधावती राणी बोली। अरे। के बेटी रा बाप, कोई एक चूक वे तो चरवादार थने बताऊं मैं। अरे। अर तू तो 3 बरसां चूक रे माथे चूक करतो आयो है, मैं थारो एक चूक वे तो गिणाऊं। अरे। इता तू चूक करिया जको गिणिया ही हांदो लागे को नहीं। 3 साल हुगा, 3 साल हुगा थने मने घोड़ो दौड़ावणो हिकावता ने। हाँ। और सुबह शाम म्हारे हाथे अठे जंगल में आवता ने जावता ने एक चूक वे तो गिणाऊं। अरे। ए न गिणिया ही आपणा को किताक गिणाऊं थने। अरे। आ कही जे चरवेदार डरियो के बिचारो के भाई आवेलो आपां राणी री कांई गलती करी। अरे। ए चरवादार खुणिया सूधा हाथ जोड़ परान केवण लागो, सा उणी पलक मने अर आपने घाणी में घाल पिलाई देणो बाबूजी, पछे 3 बरस या गलती करता ने। अरे। अर थे माफी रे माथे माफी करिया जाओ, एड़ो काम करियो ही केने, अगर मैं गलत हूँ और गलत करियो हूँ, तो आप मने घाणी में घाल पिलाई देणो है। अर बाबूजी, मैं तो आपरो नौकर चाकर हूँ। अरे। अर इण बात थे मने है जको गुना बख्शिश कीकर करिया? अरे। नौकर वे गलती करे बिने सजा मिलणी चाहिए। अरे। के अब की मुळक ने दबावणी आपड़ करी राणी घणी। अरे। अर बोली, भाई कसूर तो थारो एड़ो ज है। अरे। पण गुरु जाण परो न मैं थारी गिनत करी को नहीं। हाँ, थारो गुनो तो थने घाणी में घाल न पिलावे जेड़ो है। अरे। पण कितो ये तो तू म्हारो गुरु है। अरे। अर मने घुड़सवारी हिकाई है। अरे। इणे वास्ते मैं टाळ करी हूँ, बाकी तो तू है घाणी में घाल पिलान मारे जेड़ो छोड़े जेड़ो है को नहीं। हाँ, कही तो चरवादार ही बिचारो गता गम रे मायने पजगो। अरे। अर कियो भाई, एड़ी तो आपां कोई गलती करी कोनी। नहीं। जणा वो बिचारो छोटो बण कयो, सा राणी साहब, मैं तो रावळी आपरी पगरिया री अर रज रे बराबर हूँ। अरे सा। और मने गुरु मानणो तो भाई होळी बिची लांटो पाप है। अरे। लांटो डंड है म्हारे वास्ते तो। अरे। भाई मैं तो एक नौकर हूँ, मामूली आपरो घोड़ा चरावण वाळो चरवेदार, मने थे गुरु। अरे। ई शब्द हूँ नवाजो राणी वे परा जणा तो पछे मरतूदंड री बत्ती बात है। अरे सा। का मुळक ने आपने को पूछती गिटगी राणी। अरे। अन उपरांत वा दांत पीसती बोली कि थारा लखण तो एड़ा ईज है। अरे। अन जे अभी चूक करता तू नी मानियो नी, अरे। तो इणूं थने लांटो है जको डंड मिलेला। अरे सा। अन इणूं लांटो डंड दूंला, राणी कयो। तो चरवादार मन रे मायने हरेंद्र जी आपने को विकेसा धूजणी पड़ गई है। अन बिचारो अटकतो अटकतो ही बोल्यो कि सा रावळे हाथां रो डंड तो म्हारे सारू वरदान हूँ बत्तो है। अरे। आप राणी सा डंड देवो और मैं क्यों नी लेऊं? अरे। पण पहला म्हारे कसूर री जांच तो पड़े है। अरे। कि कांई कसूर करियो, वो कसूर तो बताओ। अरे। तो घणकरा मिनख तो आपना को कसूर समझ्या उपरांत ही नी समझ्या करे। अरे। कयो अंदाता, म्हारी बेड़ी समझ है को नहीं। राणी कयो रे समझवान आदमी वे, वो तो नी किया ही समझ जावे। अरे। ओ कयो बाबजी, इतनी म्हारे मायने जे समझ वेती, अरे। तो मैं कोई राजा रे आगे कोई मोटो मंत्री रे पद रे माथे रेवतो, आपरे आगे अठे कोई घोड़ा थोड़ी चरावतो। अरे। हैं, घोड़ा थोड़ी पढ़ावतो, घोड़ा थोड़ी चरावतो, जे बिना कया हमजे जिती म्हामें समझ वेती तो मैं कोई लांटे ओहदे माथे, लांटे पद माथे बैठतो। अरे। हाँ ना, राणी आपना को मीठो मोसो मारती बोली के परतख अन कोई प्रमाण री जरूरत है को नहीं। भाई, प्रत्यक्ष बात वे बीने कांई प्रमाण देवां। अरे। और कयो अबार थारी समझ रो पतो पड़ जाई। अरे। इता वर्ष है नी जको कसर जाणण री मने की होजी आई को नहीं। तो चरवादार ने आपने को अरे। दूजो तो की पड़उतर हूज्यो कोई नी। अरे। अर तो ही वो माडे मुळकणी अटकळ होसतो होसतो केवण लागो, सा 3 बरस रावळी ठोकरां खाया रे उपरांत म्हामें थोड़ी घणी तो समझ तो बापरी वेला। अरे। अर अलबत मैं ही कितो ही तो जीवतो जागतो मिनख हूँ, मैं ही हाव पशु हूँ को नहीं। ओ कयो, हाँ, ये तो थाने जितो तो होशियार कोई नी भाई, थे तो एक राज घराना रा हो। अरे। अन राणी राजा री राणी हो, पण इतनी म्हामें अकल नी है तो थोड़ी घणी तो ही है। अरे। अरे मैं ही पहला हो, मने भरम हो। अरे। पण थारे जेड़ो ठूंठ तो थूं ईज है, राणी कयो, आखी दुनिया रे मायने होदां नी। अरे। तो ही चरवादार ने कयो, थारे जेड़ो तो मूरख अर भाई एड़ो दुनिया रे मायने होज्योड़ो लाधे को नहीं। तो राणी ए बातां कही हरेंद्र विकास जी, पण राणी री ए आडियां बिचारा चरवादार रे हिये अंके नी ढूकी। अरे। वो बिचारो गतागम रे मायने पजियोड़ो, ऊमणो दूमणो, राणी रे अड़ो अड़ घोड़ो लियोड़ो बेवतो रियो। अरे। तो राणी री बदलियोड़ी आपना को समझ रो नी तो की छेह हो अर नी कोई पार हो। अरे। अर जुग और जुगांतर री आपना को बंधोगड़ी मुगती हुयोड़ी ही राणी तो। अरे। अर जूना संस्कार आप ही राणी तो बिसर गिरी है। क्योंकि 3 साल उण माहौल में रहणे रे बजह बाकी राणी भी बहुत अच्छी ही। अरे। और बहुत पतिव्रता ही, पण 3 साल बठे बे दीवान जी री, कविराज जी री, राजा री बे रचना देखी नी। अरे। मन जचे ज्यूं आचरण करता बाने देखिया नी, जणा देखणा रे बजह बा धीरे धीरे देखो राणी री समझ बदली। अरे। जणा बडेरा कयो भाई, अच्छा री संगत में रहणो आदमी अच्छो वे और बुरा री संगत में रहणो बुरो वे। देखो विकास जी, संगत रो, सोबत रो कितो असर पड़े, ई बात ने आप पूरी सुण दो। अरे। और ध्यान लगा री बात री कई परतां खुलेला धीरे धीरे। अरे सा। आ वे बातां की तो घाण मताण रा गिरोळा खावती नजरूं बो चरवादार री आंखियां हामी जोई। अरे। और आ राणी केवण ने लागी के बता, तू निपट अंधो है के हूसतो है? अरे। राणी कांई कही चरवादार ने के तू मने आ बता, तू आंधो है के हूसतो है? अरे। चरवादार कयो सा, आज तक तो मैं आ ही होसतो के हूसतो हूँ, आंधो वेतो तो पछे घोड़ा कीकर पढ़ावतो, घोड़ा कीकर चरावतो, थाने हाथे घोड़ा दौड़ कीकर करावतो? अरे। मैं तो जाणूं हूसतो हूँ, आंधो हूँ को नहीं। अब राणी कयो, पहला मने ई बात रो जवाब दे, तू आंधो है के हूसतो है? जणो चरवादार नीची धूण करिया रे उपरांत लुळते यूं बोलियो, बावजी, हाची बात तो आप जाणो हो, पण आ तो म्हारी जाण ने मायने तो मैं हूसतो हूँ, आंधो हूँ को नहीं। अरे हूसतो है तो बताई दो। अरे भाई, म्हारे मायने की चीज वे। अरे। तो बा चीज बताई दो। अरे। तो राणी कयो, हूसतो है जणा बता, मैं केड़ी रूपाली हूँ, रंग रूप में केड़ी हूँ? अरे। अब किण भी चरवादार ने पूछे। अरे। अगर तू हूसतो है जणा 3 साल हुया म्हारे हाथे तू घुड़सवारी करे, मने घुड़सवारी करावे है। अरे। तो हूसतो है जणा मने आ बता कि मैं कोजी हूँ, फूटरी हूँ? अरे। तो इण सवाल रो मरम अंग ही समझ रे मायने चरवादार आयो को नहीं। तो ही उणे मन रो खड़को नी मिटियो। अरे। अर वो लांबा चौड़ो आपने को। अरे। अर डंड जेड़ी बात हुणी तो वो तो थाने ठा के चरवेदार हो। अरे। राणी डंड देवणी बात करी जण बीने तो पग धूजण लागा। अरे। अर पछे राणी ऊपर पूछ लियो, बता मैं कोजी हूँ, पूठरी होचियो, मैं काई केवूँ? अरे। जे पूठरी केवूँ तो राणी कही थारे काई करणो, जे कोजी केवूँ तो भाई राणी ने रीस आ जाई। चरवेदार कियो भाईड़ा हाची राणी मिली जोरदार, अमे इने केवां काई? अरे। अर बिना सोचिया मती उणरे गळूं बोल हा जको रळक परान बारे पड़ गया है। के राणी कोजी है तो दुनिया में रूपाळी चीज की है को नहीं। ओ बोलियो, राणी सा, आपने अगर कोई मिनख कह दे कि भाई राणी कोजी है, पूठरी नी है, तो मैं होचूं दुनिया में कोई पूठरी है ही को नहीं। अन राणी रा रूप आगे तो चांद ने ही हात बार पाणी भरणो पड़े। अरे सा। आ चरवेदार मन री बात करी। अरे। और कह्यो, राणी सा, थे तो बड़ा रूपवान हो, बड़ा स्वरूपवान हो। अरे। अरे मन री हाचली भावना माथे रीझ रो आपने को ढकणो ढकती राणी कह्यो। अरे। के जद तो थारो हद भांत बहुत लांटो कसूर है। अरे। है कि मैं इतनी रूपाळी हूँ जणा तो थारो बहुत मोटो कसूर है। अरे। अर बेटी रा बाप, एड़ो रूप मानता थके थूं और म्हारे मायने बेटी रा बाप अर पिंडारा रे मायने की भेद जाणियो को नहीं। तो मिनख में पिंडारा में भेद हमजे? अरे। थारे आगे भली पिंडारो ऊभो वो न भली मिनख ऊभो वो। अरे। थूं की भेद रे मायने भाव में हमजे काई? अरे। अर साच बता, आ 3 बरसां रे मायने म्हारा रूप हारू एकरी थारा मन रे मायने आत्मा थारी चल विचल हुई कि नी हुई? अरे। अब राणी पूछे उण चरवादार ने मन री बात विकास। अरे। के बोल, तू 3 सालों म्हारे हाथे रेवे, घुड़सवारी करे और बराबर घोड़ो खड़े है। अरे। तो मैं हमेशा एक राजा री राणी हूँ, कई प्रकार का शणगार दूजा अंतर फुलेल लगायोड़ा। अरे। अर हाथे बेहूं तो म्हारा रंग रूप ने देख। अरे। अर थारो मन कणे चल विचल हुयो कि नी हुयो? अरे। आ बात की तो चरवादार री रग रग रे मायने सरणाटो आयगो। अरे। हमेशा देश री धणियाणी ने आ काई कुमत हूजी। अरे। चरवादार चक्कर में पड़ गो। अरे। आ तो एक बहुत मोटे राज घराणे री अर बहुत ही बड़े मानीजोड़ी राजा री राणी है। अरे। ए राणी आज आ चरवादार ऊं काई बातां करे अर मने काई पूछे कि बता मैं कोजी हूँ, पूठरी हूँ। अरे। अब सा काना रे इण पाप रो कीकर प्रायश्चित वेला। अरे। ओ चरवादार तो मन में विचार करण लागो। अरे। हे भगवान, मैं नौकर हूँ, राणी मालिक है। अरे। अर इण माथे मैं म्हारी दृष्टि है जको कुदृष्टि देऊं जणा म्हारे तो ई पाप रो प्रायश्चित वे को नहीं। हमेशा मन री भावना प्रगट नी वे। अरे। जिते तो की अकरम ही नी वे। अरे। अन राम जाणे काई होच पर और वो घोड़ी आपने को हेठे उतरियो। अरे। अन इने उतरते ही देखियो है। अन राणी आपने को घोड़ी हेठे उतर गिवी। हमेशा चरवादार घोड़ी री लगाम झालिया झालिया ही राणी ने अर चरणां रे मायने सात बार दंडोत प्रणाम करी। अरे। घोड़ी नीचे उतर परो। अरे। और सात बार राणी रे चरणां में प्रणाम करियो और पछे ऊभो वे परो न केवण लागो के लारले जलम रे मायने मैं कोई खोटा अकरम पाप करिया। अरे। जणा तो बाबूजी मैं आ जूणी भुगती हूँ जेको मने नौकर बणायो। अरे। नौकर वे नी जेको मालिक रे आधीन हुया करे, स्वतंत्र नी हुया करे। अच्छा। मालिक रे आधीन रहणो पड़े, मालिक छुट्टी देवे तो घर जा सके, नी जा ही नी सके। हाँ। ओ कह्यो, बाबूजी, लारला जलमां में की एड़ा कर्म करिया जणा तो मैं आप लोगां रो नौकर बणियो और आ जूण भुगतूं हूँ। अरे। और पछे धकलो जलम बिगाड़ण रे मायने की हराजाम कीकर कर सकूं बाबूजी? मैं तो आ होच न चरवादार कियो, आज तक आपरे हामी कदी कुदृष्टि हूँ राणी सा देखियो को नहीं। आप तो मालिक हो, मालिक भगवान बराबर होया करे, भगवान हामी कुदृष्टि हूँ कुण देखे? हाँ सा। ओ बोलियो, लारला जलम में तो मैं होचूं की न की अकरम करिया जणा मने आज एड़ी जूणी मिली अर घोड़ां री मैं लीद नेकूं, घोड़ा चराऊं हूँ। अरे। और राजा महाराजा री सेवा रे मांय लागोड़ो हूँ बाबूजी। अरे। अर ई जलम में भले मैं कोई पाप करूँ, अकरम करूँ, खोटा कर्म करूँ नी। अरे। जणा म्हारो अगलो जमारो है वो ही बिगड़ जाए, वो मैं बिगाड़नो चाहूँ को नहीं। क्योंकि राजावां टाळ राणियां रा रूप रे माथे खुद भगवान रो ही मन है नी, जको चल विचल नी वे। अरे सा। राणियां रो केड़ो रंग रूप वे तो भी रंग रूप ने देखणे रो, निरखणे रो अधिकार राजा ने हुया करे। अरे। और खुदो खुद भगवान है तो बांरो भी मन, कितनी कितनी सुंदर सुंदर संसार में स्त्री वे नी। अरे। तो उण वास्ते भगवान रो चरवादार कियो मन चल विचल वे को नहीं। तो बाबूजी इतनी ऊनी हगती कठे है? अरे। अर मैं तो चरवादार हूँ, म्हामें इतनी कठे शक्ति जिको मैं राणी रे हामी देखूं कि राणी कोजी है क पूठरी है ना आपरे नजर माथे दृष्टि देऊं। अरे। तो आ बातां करी है उण टेम रे मायने राणी ने रीस आ गिवी है। अन राणी बड़े चिड़ती थकी बोली। अरे। के भगवान री बात तो छोड़, भगवान जाणे, आपां नी तो भगवान कने गया ना भगवान ने पूछियो। अरे। पण राणी कियो, मैं तो थारे मन री बात पूछूं, बोल थारे मन कणी म्हारे माथे हुयो के नी हुयो? अरे। ओ बोलियो, बावजी, म्हे तो नौकर चाकर हां, म्हारो केड़ो मन न केड़ी आत्मा। अरे। ए तो मोटा मिनखां रा काम होया करे। अरे। कि मोटा मिनख जिकने माथे आत्मा करे, बा चीज आपरी प्राप्त कर सके, म्हां जकी चीज ने स्पर्श ही नी कर सकां। अरे। हाथ ही नी लगा सकां जकी चीज रे, तो उण चीज रे बारे रे मायने सोचणो ही पाप है। कठे तो मैं एक मामूली आपरो घोड़ां रो चरवादार, कठे आप राणी। अरे। तो राणी सा, एड़ी बात म्हां तो हाचेली कांई हपने में ही होचां को नहीं। अर आपने कूं, हे अंदाता, अर मैं तो रावळी पगरिया रे ठोड़ है जको सरणो मिल जावे। अर आप लोगां री, मोटा मिनखां री, राजा महाराजा री, राणियां री म्हारे माथे कृपा हो जावे। अरे। तो टेम माथे अच्छो खाणो पीणो, रोटी कपड़ा तिनका मिले रे तो म्हारो घर गुजारो काम चाल जा बावजी, इणूं बत्तो म्हाने कीं जोईजे को नहीं। अर दूजा सुख है जको तो थां मोटा अमीर लोगां रे वास्ते बणियोड़ा है, थां लोगां ने ज बे सुख हूजे। हाँ सा। मैं तो नौकर चाकर गरीब आदमी हां, म्हाने कमाई रो न मजूरी री निंगे राखां, दूजी बातां हूजे को नहीं। आ बात की जणा राणी कह्यो, भाई जदीज तो है जको भाई थे लोग नौकर बाजो। अरे। अर मैं मालिक बाजां, थारी सोच है जको ई नौकर जैड़ी है। अरे। नौकर वे तो भली हो, पण कम कम आदमी रा सोच विचार तो ऊंचा होणा चाहिए। अरे। अर भाई मने घणा घणा सुख सूझे। अरे। अर इणी खातर तो म्हां मोटा मिनख बाजां। अरे। क्यों, इणे मायने कीं मीन मेख है कांई? ओ बोल्यो, नी सा, कीं मीन मेख कोनी, थे मोटा मिनख हो। अर थे चाहो नी जेड़ा मोटा सुख री कामना कर सको, क्योंकि वो सुख थे प्राप्त कर सको। अरे। म्हाने बा चीज कदी हपने में नी मिले। तो नौकर कह्यो, बावजी, म्हे बीं चीज रे हामी क्यों झांकां? अरे सा। अब आ राणी और चरवादार रे बीच रे मायने इण प्रकार री विकास जी बातां चलण लागी है। अरे। अर हामी मोटी नाडी ही, नाडी री पाळ रे माथे मोटो जंगी बड़दो आपणे कूं लागोड़ो। अरे। अरे बड़दे रे हेठे बढ़िया ठंडो बो बायरो झोला खावतो। अरे। अरे बिण झोला रे मायने मधरो मधरो पवन बाजे, पवन रे मायने बिण बड़दे रा डाळा धूज रिया है। अरे। अन उणे माथे मीट पड़ती चरवादार तो आपणे कूं चालू बात ने छोड़ परो अर केवण लागो के बावजी, हमेशा आळी मंजिल है जको आयगी। अरे। राणी ने कांई कह्यो, रोज आळी मंजिल आयगी, रोज आपां इत्ती बाईज घोड़ो लेन घूमने आया करां। अरे। अर कांई आज ई घोड़ियां ने कठी पाणी पावांला अंदाता के नी पावांला? अरे। है के बड़दो आयगो, बड़दे कन तळाब है, हालां घोड़ां ने पाणी पावां। अरे। राणी कह्यो, क्यों भाई, आज कांई नवादी बात बेगी, रोज आपां इत्ती बां आवां, घोड़ां ने रोकां हां, पाणी पावां, तो आज ही पाणी पावां। अच्छा। तो कह्यो बावजी, आपां तो बातां बातां में भूलगा। अर ओ चरवादार कह्यो, बावजी, आज तो हाचाणी, आज तो आपणे कूं नवादी बात होगी। अरे। एक एक ईद की बात होगी आज तो, ए थे बातां करी राणी जको बात आज पहली हुई को नहीं। पण चरवादार ऊं बेड़ी कीं हामळ भरीजी को नहीं। अरे थोड़ी देर तांई दोनों बोला बोला चालता रिया विकास जी। अरे। के अचाणचक राणी री घोड़ी ही जको बा यूं जोर ऊं हींसी। अरे। घोड़ी हींस करी। अरे। घोड़ी हींस करी न उणे देखा देख चरवादार री घोड़ी ही नी। अरे। बा ई उणूं बत्ती सवाई हींस करण लागी। अरे। के टपा टप री टापा भरती दोनों घोड़ियां पाळ रे माथे चढ़ी है। अरे। अरे पाणी देखता पाण एकण आगी उणी भांत जोर ऊं बे पाणी देखन हींसण लागी। अरे। अर जाणे राणी और चरवादार रे आगे बे घोड़ियां दोनां रे अंतस री अर पुड़दा खोलती वे। अरे। अर राणी विचार करियो, देखो ते ए पशु है पण आत्मा तो आं मांयने ही है। अरे। अब पाणी पाया रे उपरांत चरवादार घोड़ियां री लगाम झेलिया झेलिया हमेशा री भांति बळदां री जाडी छिया ही। अरे। अर छिया लाई परी बळदां रे छिया घोड़ियां ने बांध दीवी है। क्योंकि दोनों जणा रोज बठे बळदां री ठंडी छिया बैठता। अरे। और थोड़ी दूर हवा रे मायने टेलता हा। अरे। अब लीलो बणाव करिया राणी किणी ऊंडा अड़ोच पड़ोच में अड़ूजियोड़ी ही। अरे। अर मन में ऊभी राणी कोई बातां होचती ही कत्ता कमरे मायने। अरे। के चरवादार ने एड़ो लखायो जाणे हरिया बळदे री। अर आ धीव इण धरती रे माथे हमार हमार ई आकाश मूं उतरी वे नी। अरे। ज्यूं लागी चरवादार ने, राणी पाळ माथे ऊभी जको चरवादार ने लागे कि कोई आकाश रे मायनूं इंद्री पुरी और अप्सरा हमें ज उतरी है। अरे। इतनी मतलब राणी है जको बा बहुत बीने सुवाणी लागी। अरे। अन बायरा रे परस ऊभो भीम तळाव आपणा को पाणी भरियो लेरा खावतो हो। अरे। अन राणी री तिरस बुझावण री तरंग रे मांयने हमेशा री भांत राणी रा पग मती बिण तीर खानी बध गया। राणी विचार करियो, भाई बळदे री छियां तो पछे बैठां ही, हालां पहला इण मांयने पाणी पीलां। अरे। आ पाणी री इंछा हुई रे राणी री तिरस बुझावण री तरंग रे मांयने हमेशा री भांत बा पाणी जकी ने बधी है। अरे। अर बळदां री छियां ने लांघता ही राणी रे मन रे मांयने पहली वेळा एक बात भळकी। अरे। के ओ चरवादार ही तिरसो वेला। अरे। अन निसंग हाथ रो झालो देई परी राणी बुलायो के ले अठी आ। अरे। अर मैं ही पाणी पीऊं, थू ही पाणी पी जा। ले। तो पुराणा जमाना में इतो डर हो राजा महाराजा रो विकास जी, जिण तीर राजा राणी पाणी पीवता नी, उण तीर नौकर चाकर पाणी नी पीवता। हाँ सा। दूजोड़ी तीर माथे जान पाणी पीवता, पण राणी आज हेलो करियो, आजा भाई चरवेदार, मने तीर लागी है। अरे। अर थू ही आवरो पाणी पी ले। हाँ सा। तो झाला रे हमते चरवादार राणी खानी दौड़तो आयो, अर हाथ जोड़न बोलियो, अन्नदाता, आपरो बहुत ही बड़ो भाग है, पण मैं एड़ो पाप करूं को नहीं। मने बापजी तिरसा मरणो कबूल है, पण मैं राजा साहब री नाडी है, अर नाडी रो पाणी हपने में ही पीऊं को नहीं। थे तो हथणी पीवणो केवो के अवरो एक तीर माथे दोनों जणा बैठन पाणी पियां, प्यास बुझावां। अरे। पण ओ चरवादार बड़ो खरो आदमी, समझदार आदमी हो। अरे। अर कह्यो, मैं तो सपने रे मांयने प्यास बुझावणी होचूं को नहीं। आ कही विकास जी जणा राणी बीने मेणो देवे ज्यूं मेणा रे सुर में कह्यो। अरे। के जद राज री इण हवा में तू वही सांस क्यों लेवे? हाँ सा। भाई राजा री नाडी रो पाणी नी पी सके। अरे। तो जणा ई राजा री रियासत री आ हवा है, ई हवा रे मांयने तू सांस क्यों लेवे? जणा भाई पाणी नी पिए जणा तो सांस लेणो ही गुनाह है। अरे। तो बिचारो चरवादार लाचारी दर्शान केवण लागो कि सा हवा री बात अलग है, बा बस री बात कोनी, हां तो बापजी लेणो पड़े। अरे। अर जे नी हां लेवां तो मर जावां, पण पाणी री बात अलग है, म्हारे बस में है पाणी तो मैं 2 घंटा नी पीऊं तो ही धकाई लूं, पण हवा बिना धके को नहीं। अर ओ म्हारो हुकम है जको आपने को टाळणो। राणी कह्यो, थारे बस री बात को नहीं। राणी कह्यो, म्हारो हुकम है, आऊं मैं ही पाणी पीऊं, थू ही पाणी पी। अरे। तो बोलियो, सा आपरो हुकम टाळणो किणी बस री बात है? अरे। अर पछे मैं तो नौकर हूँ, म्हारो कांई गसको है? अरे। जणा राणी देखन बोली, जणा चुपचाप म्हारे हाथे बैठ परो। अरे। अर हाल तळाव री पाळ माथे आपां तीर माथे हालां पाणी पियां। हाँ सा। हमें आ बात की तो चरवादार बिचारो भूंडी बहुत गता कमरे मांयने पहुंचगो। अरे। अर राणी रो हुकम माने तो ही कावळ, नी माने तो ही कावळ। अरे। अर हुकम मानिया जुग जुगांतर सूं एकठ हुयोड़ो संस्कार हो। अरे। चरवेदार कियो आपणो संस्कार खत्म हो जाई। अरे। अर नी मानिया आपां ने मरण हो जाई, राणी मारिया बिना छोड़े को नहीं। पण राणी रो आदेश टाळणो जोग उणो ठरको हो को नहीं। अब इणे रग रग रे मांयने आपणे वो संस्कार घुळियोड़ा हा। अरे। तो ही हमें करे कांई बिचारो। अरे। मरे पण राणी रो हुकम है जको तो बजावणो पड़ी। अरे। अर दूजी छिन उणरा पग मती नाडी री तीर खानी भीर हुया है। अरे। अर चालता चालता अचानक चरवादार री निजर ही जको आपरी छियां रे माथे पड़ी। अरे। अन वो मला पर अळगो कूद गियो। अरे होटे ही होटे बड़बड़ायो, कियो, अरे राणी साहब, अणजाण रे मांयने म्हारी छियां ही, अरे, जको आपरी छियां रे माथे पड़गी। अर ओ म्हारूं मोटो पाप होय गियो। अर अन्नदाता माफी चाहूं, अचाणी मने तो चेतो रियो को नहीं। खाली देखो तावड़ो पड़तो जकणो बी चरवादार री शरीर री छियां, राणी री छियां माथे छियां पड़ी। अरे। अन बिचारो कूद परो न अळगो गयो। अरे। जणा राणी अपूठी कीन पीछ्यो, क्यों भाई, एड़ी कांई बात होगी? अरे। जणा चरवादार खुड़ियाड़ी हाथ जोड़न कियो, बापजी कांई बताऊं अन्नदाता, म्हारी छियां है। अरे। जको आपरी छियां रे माथे पड़ गिवी। तो चरवादार री बात सुण परी राणी होठां रे मांयने मुळकण लागी। अरे। अन जिण घाण मताणे मांयने आज राणी गिरोळा खावती ही। अरे। उण बिचाळे आ बात सुणिया तो आपणा को भाटो ही हंसिया टाळ रेवे को नहीं। राणी विचार करियो रे, देखो बिचारो चरवादार कितो भोळो है। अरे। अब तावड़ा रे मांयने छियां शरीर री, दूसरे शरीर माथे छियां पड़णा कांई बे। अरे। पण देखो इणा केड़ा संस्कार जको के भाई राणी री छियां माथे म्हारी छियां भी नी पड़नी चाहिए। अरे। ए राणी कियो रे बावळा, अर छियां और तावड़ो है नी जको मिनख रे हरे री बात है को नहीं। तो को तो चांदणो वे तो छियां पड़ जा, अंधेरो वे तो खन्ने ऊभा रां तो छियां पड़े कांई? बोल हमार जे अमोस री काळी रात वेती तो छियां पड़ती कांई? अरे। हमें सा चरवादार तो विकास जी बहुत आंटी में झिलगो, हमें बिचारो केवे कांई। हाँ। राणी बहुत होशियार, वो बोले ज्यूं राणी तो पाछी बात रे माथे दापण दे देवे। अरे। जणा वो अटकतो ठीक बोलियो, अंदाता, अर चौड़े दाड़े दिन रे इण तावड़िया रे मायने अमावस री रात कीकर वे सके? अरे। तो चरवादार री बात सुण राणी भळे जोर ऊं हंसी है। अरे। अर हंसता हंसता ही बोली, थने तो भाई, अर एड़ो ठोठ मैं जाणियो को नहीं। बता भाई, रात पड़िया तो रात वे के नी वे? अरे। कियो अंदाता, रात तो वे ही है। जणा कियो भाई, काळा बोळा अंधारा रे मायने छिया तावड़ो दिखे काई जे तू ऊभो वेन खना कर कुण ही निकळे है? अरे। चाहे राजा निकळे, चाहे राणी निकळे, कोई निकळे तो विण मायने छिया दिखे काई? अरे। कियो बाबजी, अंधारा में तो छिया को दिखे नी। अरे। जणा कियो बेटी रा बाप, जणा केड़ी छिया और केड़ो अकरम, एड़ी बात मन में लाणी को नहीं। ओ कियो ठीक है बाबजी, अबे सा तीर माथे पूगता ही दोनों जणा ढबिया है। अरे। अर कमोद वे जेड़ो विकास जी बढ़िया ठंडो पाणी हो निर्मळ, दोनों ही जणा बैठ परा अर बढ़िया धाप परो न आपणे को पाणी पियो है, तिरस बुझाई है। अरे। अब तिरस तो बुझाई दी, पण आत्मा मायनूं हिलोळा भरण लागी है। अरे। ए दोनों जणा आपणा को धोबा भर परा ने एकण हागी एक तीर माथे धाप न राणी चरवादार दोनों पाणी पियो है। अरे। अरे पाणी पिया तो केड़ी दासती वे तिरस जको बुझ जावे। पण चरवादार ने इणूं पहला राणी आपणे को पीवण रो एड़ो अथाग सुख और संतोष कदी मिलियो को नहीं। राणी कहे, पहला थू पी तीर माथे धोबो भर न पछे मैं पीऊं। हाँ सा। ओ कियो रे बाबजी, आ काई बात करो के नहीं? अब वो ठंडो पाणी हो पियो और बाद में राणी तीर माथूं पाणी पियो। अरे। अर ओ कियो देखो तो एड़ा कठे भाग जको राणी हूँ पहला आपां पाणी पियां। राजा आज तक आपणे आत्मा कदी नी कियो कि भाई तळाब हूँ पाणी पी ले। अरे। अन राणी रे जोड़े ऊभ परो न राज री नाड़ी रे मायने तिरस बुझावण रो आज पहली सपने में कदी मौको मिलियो को नहीं। पण अणूता इचरज री आ बात हुई कि राणी सारू कम सुख और संतोष री बात नी ही। अरे। विकास जी। अरे। अन आज राणी रे अंतस री आ केड़ी आपणे को आत्मा खुली। अरे। अर इण नवी नवी बातां रे मायने केड़ा घमरोळा हूँ लागा है, अर खासी बार लग दोनों जणा बोला बोला आगे आगे बेवता रिया है। अरे। अर अचानक रे मायने चरवादार हामी मुंडो कर परो राणी देखन बोली, के थू नौकर है, अन राणी रे रूप जोबन सारू है जको तू बिल्कुल अंधो है। 3 साल हुया आता आवता जावता ने थने म्हारो रंग रूप दूजो दिखे कोनी। अरे। आ कही विकास जी तो राम जाणे काई होचन वो चरवादार बिचाळी हाथ जोड़न बोलियो, बाबजी, आंधो वेणो पड़ जावे नी तो मने मंजूर है, पण म्हारूं आपरे माथे कुदृष्टि देख नी दिरीजे। अरे। अन उठते तक ही आंधो वे जाऊं तो पछे थारी मर्जी है। पण राणी गळाई तो राणियां तो आपणे को आंधी नी वे। राणी कह्यो, तू तो नी देख सके, पण मैं तो थने देख सकूं हूँ। अरे। अर जे किणी नौकर चारू सारू भाई है, राणी रो मन है जको चल विचल वे जावे, तो पछे काई करे बता। अरे। अब राणी काई कहे चरवादार ने कि थारो तो मन है जो राणी ने देख चल विचल नी वे। अरे। पण अगर चरवादार आ बता कर राणी रो मन गुगो वे थारे माथे तो अरे। पछे तू काई करे? अरे सा। ओ मन में होच्यो रे बायड़ा, मैं राणी ने काई जवाब देऊं? मैं भाई म्हारो मन तो कंट्रोल राख सकूं, पण राणी रे मन ने मैं कीकर कंट्रोल राखूं? अरे। अर बिना सोच्या समझे चरवादार रे मुंडे एक भळे बात निकळ गिवी। अन भळे हाथ जोड़न बोलियो, सा राणियां री इंछा ने कुण लोपे अंदाता? राणी तो चावे ज्यूं कर सके। अरे। अर धणी रो कोई धणी है को नहीं। उण टेम में राणी बोली, हाँ, आ तो बात थारी हाँ वाची है भाई, राणी तो चावे ज्यूं कर सके। अरे। धणी रो धणी कोई है कोनी। अरे। पण एक धणी आप किताक दिन चाले भाई? अरे। जणा कियो सा बात तो थे जाणो। राणी कह्यो, मैं काई जाणूं? अरे। वो बोल्यो चरवादार, कियो सा धणी धणी आप करे या नी करे, बा तो थे जाणो, बिणो मैं काई कह सकूं? अरे। अन इण बात रे हमते ही राणी री घोड़ी है जको आपणे को फरगटे है, जको फाला भरण लागी है। अरे। ए चरवादार लारे लारे दौड़ियो है। अरे। अन राजमहल रे मायने बड़ते ही दोनों घोड़ियां एकण सागे जोर हूँ हींसी है। अरे। ए चरवादार चालती घोड़ी में हेठे उतर गया। ए जंगल में घोड़ियां घुमान राणी चरवादार पाछा गढ़ में आया है। अरे। ए नाले खने आवते ही राणी लारे मुड़ परो न जोयो है। अरे। उण टेम रे मायने देखे तो घोड़ी री लगाम झेल्योड़ो चरवादार पाळो पाळो ही लारे आवे है। अरे। अर भाई हमेशा आळो नितनेम हो बिने तो। पण आज उने ओ नेम री है जको आपणे को बड़ी बात अचेरी लागी। अरे। अन राणी तो लगाम ने छिटकाई परी न आपरे धम धम महल में चढ़ गिवी है। अब राणी खंक रे मायने भकभूर होयोड़ी ही। अरे। अर रंग महल रे मायने आई जणा हमेशा तो आवती बिने नितनेम हो, आवते हिनान करती। अरे। ए सेवादार डावड़िया है जको बे आपणे को होने रा कलस भरियोड़ा राखती पाणी रा। अब राणी आन होना रे पिलंग रे माथे बैठी। अरे। अन राजा ने सुबरण री आपने को कचोळा रे मायने दारू री मनवार करती ही। अरे। 3 बरसां में वा डावड़ी है जको धीरे धीरे 6 बरसां जितो डील कर दियो है। की बा लड़की ही जको बा जकी 12-13 बरी दिखती नी। अरे। बा 16-17 बरी वेगी आपने को। अन उणो रूप न जोबन न वो सोने रे पिलंग रे माथे रंग महल रे मायने मावतो ही नी हो। अरे। पण आज उण डावड़ी रे आपने को देखियो तो बैठी राजा जी कने हंस हंस ने बातां करे। अरे। अन राजा ने बा हाथूं पिलावे, राजा जी कने बैठा हथिया करे। देखो राणी कयो, देखो वो ही दिन और आज रो ही दिन है। अरे। पण हगळा भेद जाणता थका ही उणो कठी ठोड़ ठिकाणो हो को नहीं। हमेशा आज हारी बारी दोनां रा उणियारा निरखे राजा। अरे। अन मन मती बारे आपने को बातां निकळे। अरे। राणी निशंक वेन राजा ने पूछ्यो। अरे। के सा, आपने तो अवश्य ठा पड़ती वेला। अरे। के आ डावड़ी है जको आपरे अंश री है के नी है? अरे। अब आ राजा रे जोड़े लड़की बैठी नी महल में। अरे। विकास जी। अरे। बा लड़की है जको उणूं पहला जको राजा रे पिताजी रे है जको मतलब राणी सा रे महल में जो सेवादार लड़की है नी। अरे। उणे मतलब अंश सूं पैदा हुयोड़ी। अरे। जणा राणी कयो के बोलो राजा साहब, आ लड़की है जो आपरे अंश सूं पैदा हुयोड़ी है कि नी है? अरे। क्यों राणी ने री आयगी। अरे। अंश री दूजी री बात करी। अन राजा ने खासो भलो नशो चढ़ियोड़ो हो। अरे। अरे राणी ने पूछता शंको आयो को नहीं। तो राणी ने आपने को राजा ने केवता की शंको नी आयो। अरे। राजा उत्तर दियो कि आ बात तो आखी दुनिया जाणे राणी, इणो कांई पूछणो और कांई कहणो है। अरे। अरे आ बात किणूं छानी है को नहीं। पण इणरी माँ तो है जको आपणी नौकरानी है। अरे। अर म्हारे कोई परणीजोड़ी राणी है को नहीं। परणेत राणी री जे वेती जणा तो कांई म्हारे की गने में रिश्ते में लागती। अरे। अर नौकरानी री लड़की इण वास्ते म्हारे की लागे को नहीं। अन ओ कोई अकरम है जको है को नहीं। आ कही जणा राणी ने रीस आयगी। अरे। अर राणी कयो, राजा साहब, हाल थाने अजे जीवण रो पूरो भरम नी है। अरे। घणा रंग है थारा भरम ने, घणा रंग है थारा इण जीवण ने। अरे। अर अठे मैं परणीजन आया पछे एड़ी एड़ी रचना वा देखी हूँ। अरे। अर आगे कांई कांई रचना देखूँ, हे भगवान। अरे। थारी बातां तो राजा साहब थाने कने की हमज में आवे को नहीं। आ कयो तो नशो नी विया, राजा मौसा रा इण मरम ने समझता थकी बात रो। राजा कयो, भाई आगे तो भगवान जाणे है। अरे। पण अबार वो राजा वे परो न केवण लागो, घणा रंग री बात है राणी। अरे। अर भला राजा ने घणा रंग हुया करे। राणी कयो, वाह सा, वाह राजा साहब, लाख लाख रंग है थाने। अरे। जको ई ठिकाणे में जलम लेन थे ए धंधा कर सको। अरे। दूजो आज तक धरती माथे ऐसो राजा हुयो को नहीं। जको ऐसा अकरम करे। अरे। आ कयो उंडे में दो ही डावड़िया राणी री हाजरी रे मायने तैयार ऊभी जी। अरे। अर घुड़सवारी हूँ आवते ही राणी अंतर फुलेल रे मायने स्नान करती। अरे। आ बे नख नवायो, पाणी करियोड़ो तैयार हंपाड़ा रे वास्ते। अरे। अर बे लड़कियां एक छिंदरी ढील करती को नहीं। क्यों बाने ठा के जे आगे पाणी दूजो अंतर फुलेल तैयार नी राख्यो तो राणी रीस करी। अरे। पण आज तो खासो अबेळो वेगो, राणी क्यों खासी देर चरवादारूं हथाई करी जित टेम खासी होगो। अच्छा। और संपाड़ो करण सारू डावड़ियां दूजी वेळा तगतगायो राणी ने कयो है। अरे। तो राणी कयो, सा आज मारो संपाड़ो करणो मन है को नहीं। तो के थे थाने जावो, दूजो थारो काम धंधो करो। अच्छा। अर घणो पूछणी जरूरत को नहीं। आ मैं सा घणी दपूचा लेवण ने हारू दोनों ही डावड़ियां रा होठ खुलिया हा। अरे। पण राजा मती बात ने केवट लीवी। राजा बोलिया, ज्यूं राणी सा री मर्जी है, ज्यूं करण दो। अन थाने दपूचा लेवणी जरूरत कोई नी। अरे। पण सेजां री रमत जोवण सारू थे अठे ढबो। अरे। जावो मती। अरे। अब आ डावड़ियां ने राणी ने बठी रोक लीवी। तो राणी धके की बात करियो कोई नी। अरे। अन नटणे रे उपरांत ही वा चुपचाप चारूं मेर काच जड़ियोड़ा मेल रे मायने राणी बड़गी ही। अरे। अरे शरीर री खंक और डील रो मेल जको नाया मिटिया बिना आपणे को अळगो वे कोई नी। अरे। तो राणी रूं रूं रे मायने अंतर फुलेल री सोरम है जको आपणे को गुलजाई। अरे। पण पीढ़ी दर पीढ़ी अंतस रे मायने एकठो हुयोड़ो ओ मेल वे नी। अरे। ओ धधकतो कादो वे नी, बिण तरीके हुया करे। अरे। राणी कयो, राजा साहब, शरीर री तो बारली गंध तो नी। सिनान संभोड़ो करणा हूँ अंतर फूले लगाया हूँ मिट जावे। अरे। पण आपरे जको आत्मा रे मायने जको आ गंदगी भेळी हुयोड़ी है नी, ओ मेल भेळो हुयोड़ो है नी। अरे। ओ भाई, केड़े यंत्र फूले लूं हिनाणो ही है जको त्यार वे को नहीं। क्योंकि बाहरलो मेल तो विकास जी आपां हिनाणा पड़ो कर उतारला। अरे। पण इंसानी जको आत्मा मायनो मेली हो जावे नी। अरे। आत्मा नो मेल है जको कदी धुपिया नी करे। हाँ सा। इण वास्ते कवि लोग कियो नी के भाई मुख ऊपर मिट्टी आस, घट माई खूंटा घड़े। अरे। इसड़ा सूं इखलास राखीजे नहीं राजिया। राणी कियो राजा साहब, मुंडे माथे बात और अर आत्मा रे मायने और। आ 16 साल री डावड़ी पिलंग माथे बैठी सेवा करे, आ ई दूजी है को नहीं। भाई एक नौकरानी रे गर्भ हूँ जन्मणो कांई हुयो, लारू जावता अंश तो थारो ही है। हाँ। तो इण वास्ते थाने इण बात रो कोई पालन, कोई नित नेम तो राखणो चाहिए। अरे। अर वो चरवादार हो तो वो राजा रो नौकर चरवादार भली वो, वो ही पुराणिया दीवान जी रो आपणे को अंश हूँ जन्म्योड़ो हो। अरे। ए चीजां, ए लेण देण देखिया जणा राणी रो मन बहुत मलिन हो गो। अरे। राणी रो मन उदास हुयो विकास जी। और कह्यो राजा साहब, बाहरलो मेल तो हिनाण करिया हूँ धुप जा, पण मायने अंदर आत्मा रो जको मेल वे जा नी। अरे। वो हुगलवाड़ो कदी मिटे को नहीं। अन कचबचता संस्कारां ने धोया अर उजाळिया बिना तो धके हांस लेणो ही बहुत दूभर हो जाया करे। अरे। पण जुगान जुगां री आ जकी मिचलांद है नी। अरे। आ भाई उजाळिया ही उजले कोई नी। अरे। अन मर्द मोटियारां रे आपणे को आचरण री जको नकल करिया, के खुद लुगायां रो आचरण पवित्र राखिया, पण पवित्रपणा री तो लाग रो अर भरणो लुगायां कठे लग भरेला। दोनां री न्यारी न्यारी मरजाद हुया करे, मिनख री मरजाद अलग वे, लुगाई री अलग वे। अरे। अर नी मिनख कूंतीजे अर ना लुगाई कूंतीज्या करे। एक सूरज, एक चांद है, एक ही मरजाद है। अर बिना वो अंधारो मिटण आलो है को नहीं। अर आपणे को, अर पाछना री तीखी धार बिना मर्दां री आंखियां है जको खुले कोई नी, उजाळो वे कोई नी। अरे। अर किणी भाव अंधारो मिटे को नहीं। अन ओ तो भाई समझेला जिमी समझेला। राणी ने ठा पड़ गई कि आपां हावळ जबान हूँ प्रेम हूँ केवां, प्रेम हूँ केवण हूँ मानण आलो राजा है को नहीं। जद तक आपां कीं न कीं खटको नी बतावां, जद तक राजा री आंख नी खुले। अर किणी रे समझाया राजा मानणियो है को नहीं। अन लुगाई री छूट देख अर आंखियां आपरी छूट रो, अर आने कालस निंगे आवेला। अरे। तो राणी रो मन आज जबर आपणे को एकदम कळकळे चढ़ियोड़ो हो। अरे। अचाणचक रे मायने किणी लुगाई रे कूका रोळा रो एकदम यूं आवाज हुणीजी। अरे। अन राणी महल में ऊभी ऊभी विचार करियो रे आज ओ कांई मामलो है। अरे। नीचे कचेड़ी रे मायने कूका रोळो हुणीजियो। अरे। अन कूका रोळो आपणे को बहुत ही रांझो पड़ियो एकदम। अरे। लगोलग कूकण रा के फरियाद फरियाद री हाका हुणीज गिवी। राणी होचियो रे आज हाका कुण करे? अरे। रोणे री आवाज आवे, कानी कानी फरियाद री आवाज आवे। अरे। हमें सा हुणी तो कानी कानी लोग बाग गांव रा शहर रा मिनख लुगायां। अर एक लुगाई रोवती रोवती राजा रे गढ़ रे मायने आई। अरे। अर उणने देखी विकास जी तो गांव रा मिनख लुगायां भेळा होय गया। भेळा हुया उण टेम में हड़बड़ायोड़ी राणी सबसूं पहला पूगी बठे। अरे। राणी पूगी तो बठे कांई देखे, एक खाख रे मायने झाड़ू तो लियोड़ो। अरे। और राज री आपणे को कचेड़ी री जको साफ सफाई करण आली ही। अरे। बा ऊभी ऊभी बड़का झड़का करे। अरे। अन राणी उणने आपणे को मोरां हाथ फेर अर बीने थवस बंधायो। अरे। सफाई करण आली रे। अरे। अर पूछ्यो, ए बाया, कांई बात है, तू आज राज कचेड़ी में फरियाद कीकर करे, रोवे क्यों है? अरे। जो भी बात वे राणी कह्यो, तू मने निशंक वेन बता, तने डरणे री जरूरत को नहीं। राजा चाहे न्याय करे, चाहे न्याय नी करे। अरे। राणी कह्यो, थारे रोणे रो कारण बता मने, तू रोवे क्यों? अर कचेड़ी में फरियाद लेन कीकर आई, मने वे जकी तू बात बता, थारो न्याय मैं करूं। अरे। और मैं आ देख लियो, नी तो आ दीवान जी हूँ वे, ना कविराज जी हूँ वे, ना राज व्यास जी हूँ वे। अरे। ना आ राजा हूँ वे। अरे। थारो न्याय राणी कह्यो मैं करूँ, थारे जो भी दुख वे जको बता। अरे। आ कह्यो विकास जी उण टेम में बा साफ सफाई आली देखो राणी ने कांई फरियाद सुणावे। अरे। हाँ विकास जी, राणी उण टेम रे मायने बी नौकरानी रे आपणे को थवस बंधान कह्यो, बता कांई बात है। अरे। के इतनी देर रे मायने तो राज दरबार रे मायने खासी प्रजा ओळू दोळू एकठी वेगी। अरे। एन बा साफ सफाई करण आळी रोवती रोवती बोली, बावजी, अंदाता रो दरबार है नी, जुड़िया बिना मैं बात बताऊं को नहीं। राणी पूछ्यो जण सफाई करण आळी कियो, पहला पूरी कचेड़ी जोड़ो, सभा जोड़ो। पूरी सभा जुड़ी जणा हगळा मिनखां रा हमें भारी फरियाद हुणाओ, जणा पूरा गांव ने ठा पड़ी। हाँ। एवी राणी ने कह्यो, थाने एकला ने कह्यो कांई ठा पड़ी। अरे। उण टेम रे मायने सेजां री रमत संपूर्ण विया रे बाद रे मायने अंदाता तो बड़ी मस्ती में झूमता झूमता पधारिया राजा साहब तो। अरे। एन वांरे आदेश हूं करता दरबार जुड़ गया। तो अलबत राज व्यास दो तीन भेळा मांदगी रो ओळाबो लियो। अरे। कुण? जको राजा साहब रे सभा रो जको राज व्यास हो, जको सभा में ज्ञान चर्चा हुणावतो नी। अरे। बो राज व्यास हो जको 2-3 दिन आयो कोई नी, कह्यो सा म्हारे थोड़ी बीमारी है, गड़बड़ होगी नी, ओळावा करिया, 2-3 दिन सभा में आयो को नहीं। पण राजा जी मानिया कोई नी। अरे। और राज व्यास ने मन माडी बठे कचेड़ी में आणो पड़ियो। अरे। आ सफाई आळी कियो सा बाकी तो है भेळा वेगा, पण राज व्यास जी आया कोनी, बाने बुलाओ। अरे। जका बे राज व्यास जी सभा में कह्यो नी। अरे। कि मैं तो आज तक है जको म्हारे व्यासणी रे अलावा आज तक ही किणी हामी मन म्हारो अचल विचल हुयो को नहीं। बे राज व्यास जी। अरे। कह्यो सा बाने बुलावो, जणा कह्यो कि साहब मैं तो 2-3 दिन हूं बीमार हूं। कह्यो कीं हो नी तो राजा साहब बुलावा आणो पड़ी। अर घुड़सवार घोड़ो रथ ले परो न गयो। राजा कह्यो सा पग हूं फेर नी आईजे नी, तो व्यास जी ने रथ में बांध लियाओ। अरे। हाँ, मैं सा घुड़सवार घोड़ो लेन गया, कह्यो कविराज जी ने बुलाओ। अरे। अब सभा में कविराज जी आया, ठटो ठट राज दरबार जुड़ियो है। अरे। एन मसालती आज को क्यों पर दिन रो पदाण होगो, राणी पछे घूमे कर जंगल में आई ही घरे। एर तो वो काम काज हुयो जिद कांई दिन पदगो। हाँ। दिन पदगो तो कह्यो राजा, कह्यो भाई न्याय तो दिन रे चानणा में करे ही, पण हमें फरियाद लेन आयगी रा, कह्यो म्हारो हाथों हाथ न्याव करो तो कोई बात नहीं। मसालां वेती पुराणे टेम में। अरे। माठी लांबी लांबी मसालां वेती, बां माथे कांई करता, तेल हूं कपड़ा लपेट परा। अरे। भिंजोई परा न कपड़ा लपेट न जगाई देता, बीने मसाल कहता। अरे। राजा कह्यो भाई मसालती चारूं मेर मसालां लेन ऊभ जाओ, चानणो कर दो। अरे। एन इन एक जणो नी न्याव करता कितोक टेम लागे। हाँ सा। हमें सा मसालती मसालां लियोड़ा ऊभा। अरे। अरे मगसो मगसो अंधियारो आपणे को घिरण लागो हो। अरे। एन चिड़िया बिजड़िया तारा है जको आकाश रे मायने आपणे को दिखण लागा, तारा टमटम लागा। अरे। एन जगती मसाल रो उजास हो जको तर तर बिगजी बधण लागो। अरे। एन राजा री आज्ञा मिलते ही बिमरियोड़ी बा साफ सफाई आळी राज व्यास रे हामी एर हानी कर परी न कह्यो, के सा इण भांत आकरा सुर रे मायने बा केवण लागी। अरे। देखो एकदम जग जगता खीरा कीकर वे। अरे। ज्यूं बी साफ सफाई आळी री वाणी इतनी तेज ही। अरे। विगजी। अरे। एर बा सफाई आळी कह्यो सा पूरी राजा री परजा हगळा कान खोलन मैं कहूं जकी बात ने हुण लेजो। अरे। ठीक है नी? हाँ। एर हगळा कान खुला राखन हुणजो, ओ बूढ़ो है नी डेण। अरे। कुण? ओ राज व्यास। हाँ। इण खातर मैं आप लोगां ने फोड़ा घालिया हूँ। अरे। और म्हारे हिये समझ वापरिया ने हमचई थे कहूँ आ बात है मानो कांई नी मानो। अरे। एर थे हगळई राज व्यास जी ने बहुत अच्छा मानो हो। अरे। के सा है तो राजा साहब ने ज्ञान सुणावणिया है। अरे। आ कह्यो और व्यास जी है जको कह्यो भाई है कई बार म्हारूं प्रेम भाव करियो। अरे। कुण कहे? बा सफाई आळी। अरे। कह्यो है राज व्यास जी है नी। हाँ। आरे न म्हारे आपस में प्रेम भाव हो। अरे। बा सफाई आळी कह्यो। और कई बार मतलब है व्यास जी मने आपरी लुगाई हूं बत्ती राखता। अरे। एन प्रेम भाव हो राखता जणा भाई धीरे धीरे मैं ही प्रेम भाव है राखता जणा मैं ही राखण लागी। अरे। अरे आज दिन तांई आरे न म्हारे प्रेम है, पण मैं कदी कोई नी तो उजर उठायो। अरे। ए ना मैं राजा रे आगे फरियाद करी, क्योंकि भाई आगला आपरे मन हूं प्रेम करियो और मैं ही म्हारे मन हूं आरूं प्रेम करियो, जणा म्हारे कोई एतराज री बात ही को नहीं। पण भाई म्हारे कांई, मैं तो भाई एक साफ सफाई करण आळी हूँ। एर ए राज व्यास है, आरो ज भाई धर्म है जको भाई भिष्ट हुयो। एर आरा धर्म जाणे, आरा कर्म जाणे। हाँ। पण लारले पखवाड़ा एक म्हारी बड़े बेटी है। भाई धीरे धीरे म्हारे जेड़ी जेड़ी मोटियार हो गी बी। एर ए व्यास जी है जको म्हारे बेटी ने तिमणिया रो लालच दियो। कह्यो थारे होना रो तिमणियो कर दाऊं। अरे। एर मने कह्यो कि भाई थारी जगह तू थारे लड़की ने अठे हाथे ला म्हारे अठे हवेली में। अरे। साफ सफाई करने वास्ते तिमणिया रो लालच दियो, पण मैं मानी को नहीं। ए ना माने जेड़ी बात ही कोनी भाई, मैं जिण आदमी प्रेम भाव करूं, बठे म्हारे लड़की ने कीकर भेजूं? हाँ सा। पण भाई हार नी मानिया कांई वे। अर लांपो लागे इने पोथी और पानड़ा रे। छेवट खपता खपता आपरे अंश री जाई बेटी नी। अरे। जकने ही है व्यास जी मारू छाने है जको आपरे खने महल में बुला लीवी। बा तो बिचारी अबूझ लड़की। अर 13-14 बरी की समझे को नहीं। ना थारी में समझे, ना म्हारी में समझे, पण ए तो बूढ़ा आज 60 साल रा है। अरे। अर आ धर्म मरजाद री झीणी बातां रे मायने काई समझे है? अरे। भाई टाबर टींगर तो हमें छोटा बच्चा वे, बे काई समझे? हाँ सा। आ सपियाली कियो, म्हारे बच्ची तो अजे घणी हमजणी है को नहीं। म्हारे 13 बरी भोली बच्ची है। अन उन्हें व्यास जी बातां में बिलमाय लीवी। अन बेड़ा टाबर सारू तो चांदी बेड़ी, होनो ही बेड़ो। हाँ सा। अर बा कई लोभ रे मायने हमजे अर एक दिन लड़कियां जो डुसकियां भरीजती म्हारे घरे आई। अरे। अर धकली बात थे गांव रा नी हुणो तो ठीक है। बा सपियाली कियो, इणूं आगे बात आ केवे जेड़ी है को नहीं। आ के परी न बा में रोवण लागी। अरे। और कियो सा, मने इण बात रो न्याय मिलणो चाहिए। अरे। अन छेवट मारू आ बात हुणी जणा सबूरी नी वी नी जणा मैं आज देश रा धणी रे आगे, राजा रे आगे फरियाद करणे वास्ते आयो हूँ। अरे। अर जे मारी बात रो पतियारो नी वे नी, अरे। तो आ राज व्यास जी री, पंडित जी री पंडिताइण है जकने पूछ लो, बुलाई लो। अरे। अर उणूं लुगाईयों आपरे आरू पंडित जी री लुगाईयों बात छानी को नहीं। अरे धणी रे लखणा री बापड़ी माई ने माई धुके पड़ी है, बा तो बिचारी पंडिताइण तो बीमार हो गई है। अरे। अर उन्हें बिचारी ने रोग उगो, माचा में पड़ी खलू खलू करे है। अरे। अर छाती है जको बजर किवाड़ आपने को खोलना पड़िया है। अरे। अर धन्यवाद है उण लुगाई ने जको भाई आज तक इण धणी ने केवटियो पण कदी धणी री पोल खोली को नहीं। आ बात सपियाली री उण अजोगती फरियाद ऊ दरबार रे मायने जाणे होपो पड़ियो। अरे। हमें काई तो राजा बोले, अर काई कविराज जी बोले, अर काई दीवान जी बोले। हाँ सा। अन दरबारियां री आगना कू हूक रली निजरां, अर राज व्यास जी खानी मुड़ी। अरे। अन कियो, वाह व्यास जी, वाह व्यास जी, थे सभा में रोज एड़ी एड़ी माने ज्ञान री बातां हुणावो। अरे। शास्त्रां री पुराणां री बातां हुणावो। अरे। अर सफाई करण आली री बच्ची ही, अर जकने थे टाबर ने बुलान अकल काढ लीवी। जिमी बे अगला सभा आळे व्यास जी रा भी झांकियो बिक जी। अरे। अर व्यास जी गुड़ता ही निंगे आया। अरे। सभा रे मायने व्यास जी आगे जागा गुड़गा, अर मुंडा रे मायने झाग आयगा, अर व्यास जी रा डोला बवीज गया। क्यों बवीजिया के बा सभा रे मिनख बा भेळा करिया नी। अरे। उण टेम में सभा रे मायने एक मोटो ठेरियो अमलू भरियो जको व्यास जी है ज्यूं धोबा में ले परो। अरे। अन पूरो रो पूरो ही है ज्यूं गिटगा। अरे। गिटगा जण थाने ठा इतो जेर खटे काई। हाँ सा। बो अमल रो जेर चढ़ियो जको जेर चढ़ते ही व्यास जी री आंख्यां बवीजगी, मुंडा मूं झाग आय गया। अन बा सपियाली फरियाद सारू आपने को वेता ही हथाली भरियो अमल। अरे। अन बे तो व्यास जी गिटगा हा। अन भला आपने को सुहागण मौत बिना एड़ी मान मरजाद ए रिक्शा कुण करे भाई? हाँ। अन किणी री अकल कियो करियो को नहीं। सभा आळा देखण लागा है, कविराज जी दूरा दूरी हगळा री जीभ चिपगी। अरे। अब राजा जी घणा गुदया, कियो कविराज जी लो कीं बोलण को कनी बजे। अरे। जणा कविराज जी होळेक बोलिया। अरे। के भाई पंडिताणी ने पूछ्या बिना हाची बात रो पतो चाले को नहीं। भैया सपियाली तो आपरी फरियाद बताई दी। अरे। पण हमें पंडित जी री लुगाई ने बुलाओ। अरे। उन्हें पूछो, पंडित जी तो गुड़गा, आंख्यां बवीजगी, मुंडा में झाग आयगा। हाँ सा। उण टेम रे मायने बा अर सफाई करण आली तीखा सुर में बोली। अरे। के अगर ए व्यास जी एड़ा हाचा वेता नी, अरे। तो आने डबी भरियो अमल खावणो पड़तो को नहीं। जणा कविराज जी तुरंत जवाब दियो कि भाई झूठा हळदा रो डर तो कम नी होया करे। अरे। बी सपियाली ने कियो, थारे कयोड़ी एक बात ने कवि कियो नी माना। तू तो झूठो ही कीने माथी 2 रुपया मांगे, नी दियो, इमी हळदो लगाई दे। हाँ सा। अब काई ठा तू हाची है के झूठी है, के व्यास जी हाचा है के तू हाची, बिण बात रो कुण खने हा? हाँ सा। कवि कयो, मैं तो खने हां को नहीं। अन मान मरजाद आळो मिनख हो। अरे। अर बिचारे अच्छे आदमी ने माथे तू हामी झूठो कलच लगायो, जणा शर्म रे मारिया बिचारो होच्यो, भाई मिनखां में सभा में काई जवाब देऊं? अरे। कई का लाजू ही मिनख वे जको आत्महत्या कर ले। हाँ सा। दोषी नी वे नी तो ही। पण लारे दुनिया तो दोषी मान ले कि भाई दोषी हो जणे एड़ो काम करियो, बाकी आ बात कोनी कि दोषी हो जणे एड़ो काम करियो। हाँ। कई का काई विकास इज्जत रे मारी है, हालांकि आ समस्या रो समाधान नी है। अरे। और आत्महत्या जेड़ो पाप संसार में ही नी है, बी जीव हजारों साल तक भटकतो फिरे, बीने कठी भगवान उठी जगह नी मिले। हाँ। इण वास्ते शास्त्र पुराणां में केयोड़ो, आपघाती सो महापापी, केड़ो ही हाथूं काम हो जावे, जबान हो जावे, शरीर हो जावे। अरे। तो इंसान ने 1000 मिनखां रे बीचे ऊबन माफी मांग लेणी, मंदिर में ऊबन भगवान रे हामी माफी मांग लेणी कि हे परमात्मा, गलत होई तो गियो। अरे। पण आप साथ देजो और पाछो भाई दान, पुण्य, तीर्थ, व्रत बीनो पाप रो प्रायश्चित कर देणो। पण आत्महत्या कोई भी बात रो समाधान है को नहीं। पण कांई हगळा में समझ बराबर वे कोई नी। हाँ सा। अर रीस एक ऐसी हुया करे, काळ बड़ो शिकारी हुया करे, वो आवे जणा इंसान री कह नी, भगवान जिसको प्रभु दारुण दुख देई, उनकी मति पहले हर लेई। अरे। भगवान जकने दुख देणो चाहे नी, उणी बुद्धि पहला काढ़ दे। हाँ सा। जणा वो इंसान विकास जी गलत कदम उठावे, बीनी अकल काम करे को नहीं। जणा कविराज जी कियो भाई सफाई ने कियो, कांई ठा थूं हाची है के ए हाचा है के कांई ठा, बिचारा व्यास जी आपरे लाज हूं अर हाथा मरणो माने स्वीकार करियो तो कांई ठा। अरे। आ कयो जणा भळे बा हाथ जोड़न कूकी और कयो सा, मैं एड़ो झूठो लगवणी। अरे। हळदो एड़ो मैं हूँ को नहीं। अर ए भाई मादिया भाई है जको ए कदी न्याव करण दे को नहीं। राणी ने बा कयो, राणी साहब, ए राजा साहब रा बेली है। अरे। किया है कविराज जी, दीवान जी, राज व्यास जी नी। अरे। ए राजा साहब रा बेली है, राजा साहब जको थाने तीन बरू को आवता ना थारो छाना को नहीं। अर अदली न्याव विया बिना वा तो दरबार अठूं मैं आगी पाछी चलूंला को नहीं। आ कयो, मारो न्याव होणो चाहिए। अरे। भली पंडिताणी जी ने बुलाई लो सभा रे मायने। अरे। अबे सा पंडिताणी जी री श्रद्धा नी ही तो दरबार रे मायने आपने को अर आवणो पड़ियो। अर जद लाचार वे परार दीवान जी है जको कविराज जी ने कयो के सा व्यास जी री हवेली जाओ। अरे। ए गया कलू कलू करती आगे पंडिताणी जी बीमार ढोलिया रे माथे हुताई जा। अरे। अर दो ही तीन वेळा सुणिया के हावळ समझिया कोनी। अरे। अर हवेली रो ओ कांई भाई मामलो हुयो है। अरे। अर के लुकियोड़ो भेद हो जको प्रगट हो ये। यो। कयो इता बर वा बात लुकियोड़ी प्रगट हुई कीकर? अरे। क्योंकि व्यास जी री बात कविराज जी दीवान जी तो छानी ही कोनी। हाँ। वे तो बाळ गोटिया, बाने हगळा ने ठा के कियो आदमी कठे आवे कठे जावे। हाँ सा। एने कविराज जी दीवान जी घड़ी घड़ी पूछियो। अरे। तो भोळी पंडिताणी ने लाचार वेन केवणो पड़ियो। अरे। के सा धणी री मरजाद है जको बिटळगी। अरे। अर बेड़ी बात केवण सारू मारी जीभ बणी को नहीं। एन मैं कांई बताऊं थाने अर कांई नी बताऊं। अरे। तो पंडिताणी ने बिना बताई हाची बात हा जको मिनख समझ गया। क्यों खाली दीवान जी पछे कविराज जी तोड़ी गया, राज दरबार गांव रा 8-10 मुखिया हाथे गया। अरे। अर पंडिताणी कयो सा मारे जबान में कांई कहूं, व्यास जी संसार में नी रिया। अर मामलो तो गड़बड़ होवण आळो वेगो, मारा आंख्यां रा हामी, मैं तो बीमार माचा में पड़ी ही। अरे। अर मारो धणी कयो मान्यो को नहीं। आ बात हुण परान दरबार रे मायने आई। अर आ बात हुणे हगळा मोतबर लोग है जो बा बात पंडित जी री पंडिताणी री बात हुणी है। अरे। एन हगळा बारो बिरद बखाणियो के देखो भाई लुगाई वे तो एड़ी वे। अरे। पति ऐसो हो नी तो आज तक पंडिताणी कदी किणी आगे आ बात नी करी कि भाई मारो पति एड़ो है। अरे। अर भाई लुगाई कांई पंडिताणी, वाकरे मायने सती पतिव्रता स्त्री भाई लाखां में टाळकी है। अरे। एन देखो थे धणी खत्म होगो, पण मरिया ही धणी रा भूंड रा आखर आपरे मुंडो मारे नी काढ़िया। अरे। मिनखां ने आई कयो के सा थे समझ जाओ, मैं मारे जबान हूं मारे धणी री फोरी बात नी करूं। अरे। एन कयो भाई घर घर रे मायने आई माटी रा चूल्हा है, आई बानी री बेवणिया है। अरे। पण बोबर रे हेठे लुकियोड़ी बात जद रेवे नी। अरे। एन दरबार में हगळा रा हामी चौड़े वे नी जणा भाई जणा जणा रा कान खुसन हाथ में आय जावे। हमें पेट रे मायने मेलो घणो दबियोड़ो रेवे जिते रेवे, पण वो बारे आवे नी जण हगळा नी हूग करे। पण न्यारा देखिया हगळी नाक भींचीजे। अच्छा। एन उण मजमा रे मायने बैठा हगळा दरबारी एक दूजा सूं दयाळ वेता थकाई। अरे। एन राज व्यास आळो अकरम किण रे हिये नी जरियो। अरे। पण तो ही अदल न्याव तो करण सारू किणी री हिम्मत हुई को नहीं। अरे जाणे इण न्याव रे ओळावे, ओ हगळा रो भेद ही न्याव ही है। अरे। हम हगळे बे डरे। कविराज जी तो होचे के मारो भेद खुल जाला सभा में। अरे। दीवान जी होचे मारो खुल जाला। अरे। राजा साहब होचे के भाई मारो खुल जाला, भाई महल में तो हगळा ने ठा ईज ही, पण गांव रे मायने हगळा ने ठा थोड़ी। अच्छा। के राजा केड़ा है भाई, महल रे मायने राणियां ने नौकर चाकर अबां ने ठा ही। हाँ। तो कविराज जी घरे केड़ा, कविराज जी लुगाई ने ठा ही, पण पूरे गांव में ठा थोड़ी ही। अरे। अमे एक दूजे रे हामी है जको यूं होळे होळे देखे अर मन में होचे के भाईला कठी आपणी पोल खुल जाला। अरे। अर सफाई आळी भळे न्याव खातर अरदास करी। अरे। जणा कविराज रा होठ नीठाक खुलिया अर केवण लागा, थारो न्याव तो भगवान निवेड़ दियो। अरे। क्यों जको आदमी पाप अकरम करियो उणने देख ला हाथों हाथ सजा मिलगी। मिलगी रे आगलो है जको भाई अमल खान जान ही दे दी, संसार में नी रियो तो हम दंड किने देवां? हाँ। ओ आपरे हाथां भी खुद ही आपरो शरीर गलती करी। अरे। और जो शरीर गलती करी जके ने आपरे हाथों ही पंडित जी दंड दे दियो, हम आप काई दंड देवां? खत्म होया पछे तो आदमी ने कीं कहीजे को नहीं। अर तू ही बता भाई, मरियोड़ा राज व्यास ने भळे काई दंड देवां? अरे। अर आत्मघात रा पाप वो अवश्य अधोगति रे मायने जावेला। अरे। अर ओ जीव भटकतो रही जणा इने आप ही भगवान सजा दे। दे। आ कही अन राणी उणे खने ऊभी जी। अरे। अर सफाई आळी हाथ जोड़ डसूकिया भरती पूछियो कि आप ही फरमावो राणी सा। अरे। अर काई म्हारे हाथे अदल न्याव हुयो कि नी हुयो? अरे। तो राणी री आंख्यां री रंगत उतरियोड़ी ही। अर पण उठे किणी हामी बा रीस करी को नहीं। कयो सा लाज बाई रा, ए सब मिनख बैठा है जको राणी कयो लाज बाई रा है। अर हामी दोसा मोसा करिया कीं वे को नहीं। अर तू अली बातां करी सभा रे मायने, तो राणी उणने कयो थारी ज मरजाद घटेला, आ मिनखां रो कीं वे को नहीं। जणा राणी है जको उणने बढ़िया थावस बंधाई है। अर कयो तू आ लोगां तू न्याय री आस करे। अरे। ए तो अगला खुद एक दूसरे री बात दबियोड़ा है। अरे। अर अंदर ही अंदर है केड़ा अर केड़ा नी है जको आप एक जाणां। अरे। अर ओ थारो लांटो भरम है जको थारो न्याव वेगो। अरे। अर ई बात ने अठी राणी कयो रहण दे। अरे। आ मर्दां रे हाथां आपणो औरतां रो कदी न्याव वेला को नहीं। अन आपणो न्याव तो आपां खुद ही ज निवेड़ां नी जणा ही ज वेई। हाँ सा। राणी काई कयो? अरे। आपणो न्याय आपां निवेड़ां जणा ही यां री आंख्यां खुली, मिनखां री बाकी खुले को नहीं। व्यास जी तो काम करियो जके री सजा मिलगी। अब लारला जो जो ए काम करे नी, अरे। अने एड़ी री एड़ी जेड़ो अकरम करियो, जेड़ा अकरम री जेड़ी सजा मिलनी नी, जणे ज उण मिनख री आंख्यां खुली, नी खुले को नहीं। राणी कयो तू थोड़ा दिन नेचो राख, और मैं देखूं आगे इण राज खजाना में काई वे अर काई नी वे। अरे। जणा हाँ राजा कोई स्टेप उठाई ली, राजा कोई स्टेप राणी कयो नी उठाई नी। अरे। तो पछे तू म्हारो देखजे खटको, मैं कीकर अदल न्याय करूं और कीकर इण राज्य री पूरी बिगड़ी व्यवस्था जके ने पाछी सही करूं। हाँ सा। आ इती कैर उण सफाई आळी ने थावस बंधाई परी। अरे। और राणी पाछी रवाने कर दीवी। तो अठे आवतां न विकास जी इण बात रो 2 नंबर भाग पूरो होय गियो। अब आगे इणूं काई स्टोरी हुई, राणी काई न्याव करियो, काई न्याव नी करियो, और आगे इण बात रे मायने भळे काई काई मोड़ आई जको आपां अगले भाग रे मायने श्रोता ने सुणावां। और सब श्रोता ने ही कहणो, सब बात ने ध्यान लगा सुणजो, वीडियो लाइक शेयर करता रहजो और नया श्रोता चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लेजो और वीडियो ने लाइक शेयर कर और कमेंट में जरूर बताजो बात आपने केड़ीक लागी।